सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 1 मई मजदूर दिवस पर अपने सभे मजूर के दिल से दे रही है बधाई। देश में मतगणना के साथे ई बेर जाति गणना भी करावल जाए, केंद्र लेलक हे फैसला। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार केंद्र के ई फैसला के कैलन हे स्वागत। सीआईएससीई के 10वीं और 12वीं के रिजल्ट घोषित कर देवल गेल। लड़की लड़का सभे से आगे हत। रिजल्ट में 10वीं में 99.4%, तब 12वीं में 99.78% लइकन पैलन सफलता। राज्य निर्वाचन आयोग अब मोबाइल से ई वोटिंग के लेल कर रहा है तैयारी। राज्य भर के 358 प्रखंड में अंगीभूत कॉलेज खोले लेल जमीन मांगल गेल है। चार धाम यात्रा शुरू हो गेल। कोलकाता के मछुआ पट्टी इलाका में होटल में आग लगे से 15 आदमी के है मौत के खबर। ऐसा कहल जा रहा है कि आग बुतावे के इंतजाम होटल में न हल। त्रिनाद टोबैको में के फिन से प्रधानमंत्री बनतन कमला प्रसाद विशेषर। इनकर खानदान बक्सर के रहे वाला हल। इंडो नेपाल सीमा पर 7.1 करोड़ के चरस पुलिस कैलक बरामद। न्यूजीलैंड में 6.2 तीव्रता के भूकंप आयल। चीन के 3 गो अंतरिक्ष यात्री 6 महीना बाद अंतरिक्ष से धरती पर सकुशल लौट गए। यूक्रेन युद्ध में उत्तर कोरिया के 600 सैनिक मारल गलन, ऐसा उम्मीद है। अक्षय तृतीया पर गया विष्णुपद मंदिर में 20,000 से बेसी श्रद्धालु कैलन पूजा अर्चना। मुख्यमंत्री नीतीश कुमार बोध गया में कैलन महाबोधि अतिथि गृह के संचालन के शुभारंभ। बिपाट गया में मुख्यमंत्री मेजर ध्यानचंद खेल परिसर के उद्घाटन कैलन। 3 तारीख से यहाँ खेलो इंडिया यूथ गेम 2025 होने वाला है। गया टीसन पर हथियार के साथे नवादा के सप्लायर के पुलिस कैलक गिरफ्तार। ओटीए गेट नंबर 5 भीर एगो कंटेनर से 63 गो मवेशी के पुलिस कैलक जब्त। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में बेंगलुरु नंबर 1, तब धोनी के चेन्नई सबला पीछे। कल पंजाब आईपीएल में चेन्नई के हरा देलक। पंजाब के तरफ से चहल लेलन हैट्रिक। जापान में आयोजित 226 एशियाड खेल में क्रिकेट रहा शामिल। जूनियर एशियाई मुक्केबाजी में भारत के 10 गो स्वर्ण पदक भेटाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के उत्तर पूरब दक्षिणी भाग में आ सका है आंधी और पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।